राम राम भाई सारा ने, और थम सारा ठीक सो? हम भी भाई ठीक सैं। तो टाइम हो गया भाई 10:30 का, 10:30 बजे ब्लॉग स्टार्ट करया है। 5 बजे की काम लाग रही भाई, क्योंकि कपड़े धोने थे और गा की दो दिन तै तबीयत ठीक ना है, थोड़ी सी वा दिक्कत सी में चल रही है। और लत्ते लाते धोए, बाथरूम बूथरूम साफ करया, टुकड़ी साफ करी बाथरूम की, टॉयलेट की, सारे में बाहरी झाड़ी काढ के पानी छिड़किया, झोटी नुहाई, ठान धोए, क्योंकि भाई 7 बजे लाइट जा ले है। फिर मशीन मुशीन धो के एक पासे खड़ी करी और चून पीस्या एक तासला डांगरा का। तो सवेरे सवेरे बहुत ज़्यादा काम हो गए थे। और इब दो दिन का गोबर थाप के आई हूँ, काल का और आज का। और इनमें 10-12 हेल गोसियाँ की थी, वो लगा के आई हूँ। मैं चल भाई, मौसम इसा हो रहा, गर्मी सी कर रहा है और बादलवाई सी भी हो रही है, तो वे भी लगाए। 10-12 हेल गोसियाँ की थी कि मैं पाँच सात हेल और रह रही हूँ छत पे, उन्हें शाम ने तार के लगाऊंगी। और दीपक के हो रहा बुखार, वो दवाई लेके सो गया। मैं भाई तू गोली लेके आराम कर ले, बुखार है ही, मैं इंजेक्शन शाम ने लगवाई। तो दिखाऊँ आपने, और मैंने सारा काम कर लिया है। देखो सारे लत्ते लाते धो के सुखा रखे हैं, इब तारूंगी। देखो मैं पहले चल रही, क्योंकि ना सारे धूलम धूल हो जाएंगे। तार के ल्याऊंगी तार पे तै, और तह करके भीतर लगा दूंगी। और मैंने उरे की सारी बारी झाड़ी कर दी थी। ये खुशी के स्कूल के जूते धो के सुखा दिए थे। गद्दे गाद्दे धो धा के, 7 बजे जा ली थी लाइट, जब तक मैंने धो धा के ये सारा काम कर दिया था। इन पौध्यां में पानी घाल दिया। ये गमले आले रह रहे भाई, इनमें घाल लूँगी, इनमें सारे में घाल दिया। और ये गेहूँ एक दो दिन में घालांगे टंकी में भाई। एक टंकी मंगाण की सलाह है नई, एक दो दिन में ल्या के टंकी और भाई इन्हें भीतर घाल के छोड़ देंगे। देखिए कपड़े धो दिए थे सवेरे मैंने, ये भी इन्हें तार के भीतर ले जाऊंगी। ये देखो सारा काम कर लिया और तो बैठी सै झोटी भी आराम तै, गा भी बैठी है एक तो। दिन हो गए इसके चक्कर में है ना, मैं सोण भी नहीं पाती, क्योंकि बार बार उठ उठ के देखूंगी भाई। बालक तो सो गए थे कि मेरी पक्की है ना, काल रात ने भी बुखार चढ़ रहा था, अभी भी बुखार चढ़ रहा है बेचारा। दो बार तो वो भी उठा था। तो भाई मैं भी, रोटी तो हमने खा ली है, सब्जी की मैं बनाई कोनी, रोटी लासी थी अपने, वे खा ली अचार के गैल। तो मैं कुर्ते तार लूँ, तार पर इतनी बनान लाग गई। तो आजो भाई चाय पी लो, चाय बना ले हैं। टाइम हो गया 3:30 का। और मैं लगा के आई हूँ रसोई में बर्तन, दूध गर्म करके धर के आई हूँ, क्योंकि भाई खट्टा खट्टा सा मतलब नू लाग जन बैठे बैठे सा हो जाए, तो मैं गर्म ही कर दी। दो तीन दिन हो गए, गर्मी ज़्यादा होने लग गई, दिन में लाइट आंदी कोनी ना, तो ख़राब कोनी होवे, क्योंकि सवेरे 7 बजे लाइट जा री और शाम ने 7 बजे आवे है, तो फिर दूध का मतलब ख़राब होने का डर रही जा। और उबाल के छोड़ देवा ना, फिर ख़राब कोनी हो। तो दूध भी उबाल दिया, चाय बना ली और रसोई में, रसोई क्लीन करके बर्तन लगा दिए सारे। तो ये मैं पी लूँ चाय, ठाकुर जी के भोग लगा दिया खुशी ने, और चाय पी के फिर देखांगे के करा के नहीं करा। भाई टाइम हो गया 6:15 और बाहर की बाहरी झाड़ी काढ दी, कासन कुसन मांज के वो साइड में धर रखे हैं और कैंपर बाहर काढ दिया। और ये थोड़ी देर पहला डॉक्टर है ना गा के ग्लूकोज चढ़ा के गया है, दो इंजेक्शन लगा के गया है भाई। इब थोड़ी सी चरण लाग गई है ना, तो रात ने भी ना चरी और सवेरे भी कोन चरी आ। तो इब थोड़ी सी सानी खाई तो है, थोड़ा पानी भी पिया है, डेढ़ एक बाल्टी। तो डॉक्टर ने बोला इसने हंडाया करो बाहर। भाई या हंडती तो कोनी, बाहर लिकड़े कोनी। सवेरे ना लेके जावा थे मैं और दीपक, तो मतलब बारणे में गोडे डाल दिए, बता के कर ले इसका। तो मैंने सोचू दीपू आ जाएगा ना, दूध लेने जा रहा है, तो इसने आंगन में कोई घुमावांगे ओली सोली, क्योंकि काल तो बाछड़ू एकदम सही था, तो आज थोड़ा नू कहा है डॉक्टर के भाई थोड़ा बाछड़ू है ना ओला हो रहा है, उल्टा हो रहा है, और जाए तो या थोड़ी सी कायल हो रही है। देखो कोई भी इंसान हो, तकलीफ तो हो है ना। इब अपने तो आप ही तो बोल के बता दें, ये तो बेचारे बोल को नहीं सकते। काल की मेरी इतनी बेचैनी हो रही थी, क्योंकि मैं रात ने भी कोन सोई पूरी रात, बार बार उठ के देखूँ थी इसने। और एक आधी बार तो मेरा इतना दिमाग ख़राब हो जा के मैं डांगर रखूँ ही ना, क्योंकि भाई है ना, मेरे गेल ना गेड़े गेल या बात बना है। पिछली बार तो मेरी भैंस मर गई थी, दसवें में लाग रही थी, मतलब इतना जी दुखी हो जाए है। और गरीब माणस खातर तो आप सब ने बेरा है भाई, छोटी ते छोटी चीज़ भी, एक सुई जिसी, सुई भी खू जान तो भी कितनी तकलीफ हो है। तो वा तो भैंस थी, मतलब हम इतने प्यार ते पाला हाँ, पोसा हाँ, इनकी परवरिश करा हाँ, और फिर मतलब न्यू धोखा हो जाए, न्यू घटना बन जाए, तो फिर है ना मन उतर जाए एकदम। बाकी इब इसके आराम है पहले ते। सानी भी खाई है थोड़ी सी, मैंने हरी सानी गेरी थी, और दो इंजेक्शन लगा गया और ग्लूकोज चढ़ा गया। और देखो नीचे खून ए खून, मेरा इतना जी दुखी हो गया था खून यहाँ देख के, मतलब चक्कर आने हो गए थे। देखो के बुरा हाल माच गया। राम राम जी सारया ने। राम राम जी सारया ने। या कित जावे, कित जान खातर खड़ी है उरे, बाहर जाओगी? इसकी तरफ ते भी राम राम। इसकी तरफ ते भी राम राम। क्यूटी, बाहर जागी? ए, काल इन्हें देख ना इतनी राजी हुई। सूती, बाहर ना जाइए। अरे वो देखो गेहूं लिकड़न लाग रहे हैं पड़ोसियों के। देखो बस ये तो उसी को ना, बस थोड़ा ही रह रहा है, उरली साइड तो घणखरे लिकड़े गए है ना। ना, बाहर नहीं। भिंडी बोई थी, सही जाम में आई, सही चाल पड़ी। तो ये बीज भी जाम में आई, मैं सोचू थी कोनी जाम में, लेकिन जाम में आई बीज भी। देख सही सुथरे हो चाले, पानी घाल दिया इनमें। बीजा में घिया के तोरी के बोए थे। एक बार तो है ना इनका चाल पड़ेंगी ना, फिर तो ये छिका देंगी। और इसमें दो जामे हैं, जामन लाग रहे हैं, पे देखो, दो जामन लाग रही है। सै तो इसके आराम ही ब्याह खोल के है ना, हमने उरे हंडाई है और इसके आगे थोड़ी हरी सानी गेरी है। मुँह मारे तो है बेचारी, थोड़ा आराम सा लग गया ना इसके। थोड़ी ओड़ी सोड़ी आंगन में को हंडाई है। के करे है? या फिर अड़वाद करे थी, इसके आगे भी थोड़ी हरी सानी लगा दी। खा लेंगी, ये मैं बना ली रोटी। मैं बना ली जी भाई रोटी। खुशी ने जोत बत्ती कर दी और बस ये रोटी बनानी रह रही है। और सब्जी मैं बनाई है चटनी, चटनी छोंकी है टमाटर की और हरी मिर्चा की बना के, और खुशी ने छोंक लगा दिया। तो ये मैं बना ली रोटी, दीपक नहावे है, उसके बाद रोटी राटी बना के मैं नहाऊंगी, क्योंकि पसीना आ जाए ना तो जी दुखी हो जाए फिर बाद में। तो आप ही बना लेगी रोटी, फिर बाद में मिला आपसे। क्योंकि लटूर की डारी है। एक तो प्रेस कर ले बेटा स्कूल के कपड़े के। भाई आप ने बना दी रोटी, बालक खा गए, क्यूटी ने खा ली, देखो क्यूकर पड़ी है, इसमें ठंडी ठंडी बाल लग गए नहीं। और रोटी मैंने बना दी, बस ये दो रोटी है ना मोटी मोटी, तीन रोटी सेकी है मैंने कुत्तियां खातर। छह रोटी तो पहले गेर आई थी, दिन की बच रही थी, और ये दो ये रही मोटी मोटी, और एक ये सिकन लाग रही, तीन रोटी हो जाऊंगी। क्योंकि पहला तो जो बड़े कुत्ते थे ना, उनके आगे गेर आई थी, ना के आगे। अरे उनकी माँ वा गेट आगे लेट रही है, नू बाट देखे के रोटी लेके आऊंगी। और देखिए दिखाऊँ आपने, मैं लूँगी लस्सी, थोड़ी सी लस्सी बच रही है, ठंडी हो रही है फ्रिज में। दूध बाद में लेवांगे, दूध धर दिया फ्रिज में, इतना ठंडा हो जाएगा, क्योंकि दिन में लाइट कोन थी ना भाई। और ये बनाई थी टमाटर की चटनी, टमाटर की हरी मिर्च की, तो बड़का ने खा ली, ये मैं खाऊंगी। देखो टमाटर की और हरी मिर्चा की। गर्मी में तो है ना लस्सी बढ़िया लागे है, एकदम ठंडी ठंडी लस्सी हो। दूध दाध तो कमे वो लिया कर, बल्कि हमारे तो मतलब इब तो दीना कोनी, जब दीना था ना जिब भी हमें गर्मियां में तो लस्सी ही लिया करती, दूध कोन लिया करती, क्योंकि गर्मियां में लस्सी बढ़िया लागे भाई। और मैं तो इसी सर्दियां में भी लस्सी ले लिया करूँ रात में। इब तो को खैर कोन लेंदी सर्दियां में, क्योंकि मेरे पैर में दर्द रहा एक में, तो मैं बहुत कम ल्यूँ हूँ। बाकी शिकायत है थोड़ी सी। तो ठीक है, एक बार खा लिया रोटी। तो भाई खाना पीना अपना हो गया है, बर्तन वगैरह भी साफ कर आई और रोटी राटी खा के फ्री हुए हैं। अरे हमारी गौ माता के भी आराम है और दीपक के भी आराम है। ये भी दवाई लेके आया था, इसकी भी बुखार हो रहा था भाई, कल भी बुखार हो गया था, रात में ही बुखार हो गया था और इब भी बुखार था। तो ये भी दवाई लेके आया था, इसकी भी आराम है। तो टाइम हो गया 9:30 होने, बस 9:30 होने वाले हैं, 9:25 हो गए। तो ठीक है भाई, इस वीडियो ने करेंगे यहीं पे एंड। कल मिलेंगे एक नई वीडियो के साथ, नई सुबह के साथ। तो सभी को राम राम, बाय बाय, गुड नाइट।